मंगल होवे हवनिया में श्री रघुवर की चरनिया में। मंगल होवे हवनिया में श्री रघुवर की चरनिया में। पहली हवनिया जनकपुर में भइले, पहली हवनिया जनकपुर में भइले, जनकपुर में भइले, जनकपुर में भइले। पहली हवनिया जनकपुर में भइले। राजा जनक की जमीनिया में श्री रघुवर की चरनिया में। राजा जनक की जमीनिया में श्री रघुवर की चरनिया में। मंगल होवे हवनिया में श्री रघुवर की चरनिया में। दूसरी हवनिया अयोध्या में भइले, दूसरी हवनिया अयोध्या में भइले। राजा दशरथ की जमीनिया में श्री रघुवर की चरनिया में। दूसरी हवनिया अयोध्या में भइले, दूसरी हवनिया अयोध्या में भइले। राजा दशरथ की जमीनिया में श्री रघुवर की चरनिया में। मंगल होवे हवनिया में श्री रघुवर की चरनिया में।